श्री अरबिंदो योग एंड नॉलेज फाउंडेशन से आए संस्थान के डायरेक्टर डॉक्टर समरेंद्र घोष भी हा हमर मुख्यमंत्री के मुक्त कंठ से तारीफ करिन। श्री अरबिंदो योग एंड नॉलेज फाउंडेशन से आए संस्थान के डायरेक्टर डॉक्टर समरेंद्र घोष हा मुख्यमंत्री जी के बारे में एक नवा जानकारी देत हुए बताइन कि मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल जी के घर में एक छोटे से लाइब्रेरी हवे, जेमा विवेकानंद अउ अरबिंदो जैसन विचारक मन के किताब हे अउ मुख्यमंत्री ला ओमा बहुत गहरा रुचि हे। मुख्यमंत्री जी ह ग्रामीण विकास बर नरवा जैसन नवाचार लाए हे, जेन ह ग्रास रूट लेवल म लोग मन के जीवन ला प्रभावित करत हे। सर्कुलर इकोनॉमी के कॉन्सेप्ट बतात हुए उमन आगे बताइन कि स्थानीय लोग मन बर एमा उद्यमिता बढ़ाए बर अउ वो भी स्थानीय संसाधन के साथ एला बढ़ाए बर उमन अच्छा काम करत हें। मैं पिछले इसी सभा में जब आया था अरबिंदो फाउंडेशन के कार्यक्रम में, तब भी इस बात का उल्लेख मैंने किया था। विनोबा जी की किताब है जिसमें उन्होंने लिखा है कि 20वीं शताब्दी में यदि दुनिया को भारत की तरफ से कोई देन है तो तीन है। एक रामकृष्ण परमहंस, दूसरा महात्मा गांधी और तीसरा अरबिंदो। ये पूरी दुनिया को महान देन है भारत की ओर से। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।